तो भतार के कइले ही मने दुइये गो न करे के बड़ी वे। चलो दोनों यार के हो गई, एगो भतार के दूगो यार के कितना निक लागत बताओ ना। देखो हो हम जात नहीं बाहर काम से ठीक न हूं। ठीक बा जी जाई। ठीक बा आ जल्दी आ जाए। ठीक बा चल हम तो मनावते हैं कि कब तू जा कि हम अपनी यार से बतियाई। हो न तो कुंवार में उन्हीं के न देखभाल करत सन, शादी भइले पे न भतार देखता तो पहले तो यार के जरूरी बा नहीं याद कइल। चलो सिंदूर तो एक एक कोइले रही, खाली भतारे खातिर दोनों यारो खातिर कर लेतनी। लो ई बुढ़वा आफते बढ़ गए, एकरा नहीं के बुझात कि जाई घर ए बाबूजी गैया के सानी उनी गोते दी जाई का बैठल बा याद है गैया के। अरे जाना हो खाली जब देखो तब बैठल रही नहीं ना कि गाय गरु के गोद। चलो अब तारा चलो भातारो गइलन आ बाबूजी गइनी आ देवर बारन जाता गुंगा के जन काजन पियकर काजन कहाँ होई गुंगा के काले बेक बा आई बाई करत रहेला। चलो बतिया ले लो हम बड़ पागल बानी, सिंदूरा तो भुलाइए गनी। अच्छा सिंदूरा लेके आवत तनी तबे न वीडियो के कॉल पर देखाई कम के देखो बियाह हो गल तो का हो गई दोनों यार के कइले बानी पारा परेशानी के देखाई। रुकत लेके आवत सिंदूरा हम न बड़ पागले बानी, इतना खुशी बढ़ी यार के नाम पर कि हम घर हेने बात जात नहीं हेन। तो काम होइए कुछ बढ़िए कुछ काम कर रही कि नहीं कहतानी हमार मरद एगो सलामी सुनी तब न ये हमारे याद रहे कि एक बोली पर कुछ ला के दे देते हैं। आई जब से हमार भतार भइल बा न एगो मांगो तनी डिब्बा लेवे के आवे के तो नहीं खेले के आवत तो बढ़िया हाँ तो भतार के कइले ही मने दुइये गो न करे के बड़ी। चलो दोनों यार के हो गई, एगो भतार के दूगो यार के कितना निक लागत होई तो हम लोग बड़ी मानत रहे हेने वाला आ हेने वाला तनी कम मानत है यही से तनी से कम कइले बनी हमें ज़्यादा कइले बनी। अब चलो फोन लगाई छोड़ो सब तो हुई एगो चीज़ और छूटता बिंदी तो नइखे खत्म हो गइल बड़ुए कहते वहाँ से बिंदी लावे के तो बिंदी लाते नहीं कोनो बात नहीं सिंदूरे के कर लेता नहीं। हाँ कितना निक लागत है ना, लेकिन कुछ भी कहो यार से जितना सुख मिल जाए भतार सुख दी ही खाली घर में आ यार तो पार के हर जगह घुमाओ तो चलो वीडियो कॉल कर तनी उठा एगो तुप लेता नहीं तब न जाने कि हाँ न तो कोई दू कोई यार के। हेलो का हो करे जा का हलवा का हो सुना देखो तू कहेला ना कि हम तोहर से प्यार ना करी ना भले बियाह हो गइल बड़ी लेकिन तोहरो नाम के सिंदूर करी ना। अरे हमारा जान हम तो जानते हैं तू हमरा से प्यार कर लो। याद पड़ेला जब हमने के जाते रही जा मंदिरा में शंकर जी के तो सिंदूर लगा देले रह। अब सोचा नहीं कि तोहरो नाम के सिंदूरा करी कि बुरा न तो लागो सुहागन के रूप में एगो मरी तो एगो रही एगो मरी तो एगो रही 3 साल तक ठीक है। आई हो दादा तोहरे ये कारण तो हम तरीक ले बियाह ना कइनी। ये का कहत रहा सच्ची में? हां हो हम जब से गइल बड़ू तब से तो हम रणुए जियतानी। हे दादा हाँ तो प्यारो तो कइले रही तारा से इतना प्यार के करी आज के डेट में जानो तो ना एगो लड़की एगो पना टिकेली सन 10 गो पति कली सन आ हम तारा पर देखो तोरा एगो है माई बाबू के दिल है भतार के हई हमार खोजली यार के तो बताओ ना कैसे लगती ठीक लगती ना? खूब बढ़िया एकदम लागत एकदम छुछुनर लेखन लागत बढ़िया न। ई का कहता हम छुछुंदर लागत नहीं पहले तो कहता कि सुंदर लागत आई अब हम छुछुंदर लागत नहीं तो हई अब हमारा बीच में गई तार भातारा गेल तब छुछुनरे नु कहम। अरे छोड़ा ना भातारा के भातारा मर्जी तो धो ले तो तू ही न रहब ललका सिंदूरा
ये गुंग भाई तू कहां से आइलो पिपियो हुए अबे अरे गुंग भाई तोहर भैया खातिर न 3 गो सिंदूर करतानी ये गुंग भाई एगो तहरा खातिर एगो भतार खातिर एगो छोटका देवर खातिर कइले बानी रौरा खातिर कइले बानी और मेहरान वही तो धो लेम कहानी है ना गुंग भाई है ना कनवा करी कहती ना रौरा खातिर सिंदूर कइले बानी और मेहरान वही तो धो लेम बाग रे माथा पगला दे तो रुके आ जा यहां से काम में टांग में ताला जा यहां से काम भैया जाइन भैया ने कह दम डर नहीं खिला पानी जा यहां से फिर आगे नहीं लोगा हां जाइए अपन भैया से कटवा के अरे भैया राव कुछ ना करियन जाइए भैया राव बहुत प्यार करेला ये भगवान गुंगा कह दी तो खेला गड़बड़े हो जाई चलो दूसर का यार भी दिखा देता नहीं ना तो वो असरे में होई के हम मौगी कोइले भी है कि ना हमर नाम के हेने के तो दिखा देनी अब हेने को दिखावे के हेलो हाँ हेलो का हो जानू बोला हो रानू देखा तहरा नाम के सिंदूर कइले बानी अभी से कुछ खाना पानी नहीं खइले जब सब तहरा के दिखाई ना तब तक ले खाना खाई ना आई हो दादा तो हाजीपुर वाला केलवा खा लिया भेजले रही 1 दर्जन अरे हाजीपुर के होके चाहे गाजीपुर के होके तोरा पता बन के हम केला ना खाई ना हमारा तो सेब पसंद है फसल अच्छा से हो भुला गिला बियाह हो गई भुला गिला हमरा के का करबू तार लेखन तार बहिनियों के पटा ले न तो ओकर फरमाइश दोसरे बा ई का कहत रह तू होश में बाड़ा ना भौजी का काहे करते कोई हो गुंगा ना करी त का पुम करी तहरा ने के बुझा तू गुंग बही ह अब भगवान जुबान छीन लेलन भगवान से मनावा कि कानवा छीन लेलन जुबानवा ठीक कर ले बनन छीन लेलन त कि बच जाता न तो गुंगा रहित न बोलित न तो 10 गो में बात का 3 गो सिंदूर काहे कोइले बाऊ देखा हमरा सिंदूर मत निहार समझ ल 3 गो काहे खातिर सिंदूर कइल जाला आ तोहरो अगर कहे के बारे भैया से तो कह दिया 2 गो यार के एक भतार के कइले बन जा हम काहे खातिर कह ना कहब त का तो कले बड़ा ठीक नहीं लागते और जी कतना नीक लागता जाना तो नहीं पहले प्यार कोइले रही और भैया से पहले 2 गोले प्यार कोइनी अब उ दोनों नतिया जिया तरसन यही ले सिंदूरा करतनी अब मर जिहसन त धोलेम ए भौजी तो 2 गो यार खातिर एगो भतार खातिर कइले बाऊ तो एगो देवरो खातिर कहल आई हे देवर जी सही कहतन जब मने बतली कर लेतन कहा करी है जा करी ले अब खुश बानी ना अब जाई हमरा के बात करे दे आ सुनी भैया से मत कहम ई सब बात ना कहल जाला भौजाई में देवर के आधा हक होला ना तो ठीक बड़वे तो कहम जन जाई अपन खाना उना खा ले कर देखे के बाबा ना बड़वे न तुरा हमरा के मुआ के धइले बा को तो 2 गो यार के कोइले भतार कोइले तो हमरो को ज्यादा ओकर मिटा देते ओकर दूधा भाता बा बच्चा बा ना चल ओकर त मिट गई होई नतिया अटकल बड़ुए के जन कहिया मरी कि एगो से खतरा से हटी आ हई दूसर का के जन कहिया मरी दोनों खतरा से हटसन तभी नहीं एगो भतार के टिकल रही चलो घर में काम पड़ल बड़ुए काम कर ली ना तो आज हम न तो हमरा के काम बढ़िया से करवा दी हां बोला कला ई का कोई बड़ेगे रहन देखा मुंह देखा का कोई बड़ेगे तू ये जी रौरा कहा तनी काहे गुंगा हमर भाई परेशान बुए कबे से कहा त चलो भैया घर चलो भैया घर चलो के ढाइले मैंने सुना बतिया सुना हम कोई बतिया तो का रहे रे बबुआ सोहे पे कॉल कर लाओ
लाओ लाठी दे रखे अरे तो सुनी बतिया सही में कोहल गइल त गुंग बही आन्हर बड़ी तेज होलस। तेज बचपने का हुए तू आ जाए बड़े नु हम बचपन जानता नहीं सुनी तू का के बड़े कपड़ा में फोड़ दऊ कपड़ा मार के सिंदूर कइले बनी जी के का के बस इनको दुगो यार के एगो भतार के जो यार घर जो भाग दिखो चल भाग घर चल ए जी हमरो बतिया सुन ली चली ठीक बा हमरा के माफ कर दी पहले प्यार कइले रही यही से सिंदूर डाल देता उस मंदिर में ए जी चाहती भतारे के रही यार के धो लेता ये गुंग बही अरे रुको ना कर दे माफ ना करो भाई हमार अच्छा बाबू रुक एक पहले पूछे का कहती है का चाहती है अभी माफ कर दे ए भैया अब भौजी सिंदूर को वही भाई तो छोड़ दे एगो छोट भाई के बात मान के अब ना करी है अब तू करी ये बारे घर में रह तू ये बिगड़ने बड़े करके ये बिगड़ नहीं बड़े करके हैं हम भी गले भाई सब कही भाई गुंग भाई हमारे जाके बाजार में जो कला हिल तोरा हमें ना भेजनी हो भेजा नहीं है तो तू का देख के बिना के ले हो रोमत गइल हमरा जान भी जी हमरा मत बोली चाहे बड़ी बोला नहीं दो काई कइले चल का चाहत रे हमने से जा दे जाता नहीं अभी जाता नहीं दोनों धो लेता नहीं और आज से गलती ना होए ना भतार के नतिया के धो देती यारे के रख। नमस्कार परिणाम हम अंजू सरगम रह सब देख लियो कम हमरा के यूट्यूब चैनल पे तो देखी जा हमने के वीडियो बनैला जा ऐसा समाज में होता ऐसा लड़की करत तड़ी प्यार करत तड़ी आ सिंदूर डलवा ले तड़ी आ ससुरा में नाम के करत ना करे के चाहिए। हम माई बाबू जहाँ शादी कर देलन वही पति के चाहिए वही पे रहे के चाहिए धोखा ना पति के आँख में धूल ना झोंके के चाहिए। अगर वीडियो हमने के अच्छा लागल हो तो दिल से लाइक करी शेयर करी और कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताएं कि हमारा वीडियो कैसन लागल है। इस सब वीडियो सबके देखे के मिली भोजपुरिया खानदान पे मस्ती वीडियो पारिवारिक वीडियो तो एक के सब्सक्राइब करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और क्या करी बताइए बाबू बाहिर के का ले बने यही सबके साथ लेवल जी विदाई अगले वीडियो में फिर